9,940 रुपया। तो तुमन एसी वेसी चलात हो का? अब गरीब आदमी पटाए नहीं सकन, त काट दे ओला, निकाल दे। अब तो 4,000, 5,000 देवत। तुमन लगत झूठ बोलत हो भैया, एसी वेसी चलात हो। हैं? 200 से 300 रुपए बिजली बिल आता था, अब सीधा डबल तिबल हो गया है। 5 से 6,000, किसी का 9,000, ऐसा बिजली बिल आया है। बिलासपुर जिले के मल्हार क्षेत्र में रहने वाली महिलाएं बड़ी संख्या में कलेक्ट्रेट कार्यालय पहुंची हैं। उनका कहना है कि 5,000 से 6,000 तक बिजली बिल आ रहा है। आइए उनसे बात करते हैं, क्या कुछ समस्या लेकर बिलासपुर के कलेक्ट्रेट कार्यालय पहुंची हैं। जी बताएंगे माता राम, कैसे आए हो? बिजली बिल बहुत बहुत देवत हे कहिके, 4,000, 5,000। कतेक हो, कतेक आ गे तोर? देख ना। नहीं, देख लूँ मैं, तैं बता ना कतेक आए? 9,940 रुपया। तो तुमन एसी वेसी चलात हो का? का चलात हन? का चलात हन, गरीबिन आदमी। कब से आथे अतेक बिल बढ़ के? नवा मीटर ठोके तब से। स्मार्ट मीटर लगे हे का? मतलब जब से नवा मीटर लगे, स्मार्ट मीटर का, हाँ। देवत रहिन। पहले कतेक आत रहिस बिल ह? 50 रुपया, 60 रुपया। अब? अब तो 4,000, 5,000 देवत। तुमन लगत झूठ बोलत हो भैया, एसी वेसी चलात हो। हैं? एसी वेसी थोड़ी चलात हो, एसी वेसी। हाँ। हमर ह 300 जात रहिस हे। हाँ। तेन एक बार 8,000 गे हे, एक बार 6,000 गे हे, अभी 3,200 गे हे। तो भारी कमात हो तुमन, कैसे पटाओ बिल? अब बनी करके खात हन, ऐसे नहीं है, नौकरी नहीं हन कोनो। हाँ, बनी करके खात हन, जिए खाए जात हन, अट्ठा भट्ठा जात हन, ओला हम कहाँ ल पटइन, बता ना। तो सरकारी तो लगवाए मीटर, स्मार्ट मीटर। हाँ, तो हमन तो नहीं बोले हन लगा दे कहिके। अपन कतका टाइम चोरी से लगाए हो, जानबो नहीं करन। तो अब कैसे पटही तुमन के बिल, अतेक अतेक बिल? हाँ, तो ओला काट देवय। अब गरीब आदमी पटाए नहीं सकन, तो काट दे ओला, निकाल दे। तो महतारी वंदन के 1,000 मिलत होही तुमन ला? महतारी योजना हमला नहीं मिला, 500 पेंशन मिलथे। अच्छा। हाँ। महतारी वंदन भी नहीं मिला। नहीं। आपको बता दें कि बिलासपुर जिले के मल्हार क्षेत्र में रहने वाली महिलाएं यहाँ कलेक्ट्रेट कार्यालय पहुंची हैं। उनका कहना है कि पहले 200 से 300 रुपए बिजली बिल आता था, अब सीधा डबल तिबल हो गया है। 5 से 6,000, किसी का 9,000, ऐसा बिजली बिल आया है। इस समस्या को लेकर यहाँ पे कलेक्ट्रेट कार्यालय में बड़ी संख्या में महिलाएं पहुंची। उनका कहना है कि जब से स्मार्ट मीटर लगा है, तब से उनके यहाँ बिजली बिल बढ़ के आ रहा है। आपको बता दें कि इनका आरोप है कि स्मार्ट मीटर लगने के बाद उनका बिल बढ़ के आ रहा है। स्मार्ट मीटर अब प्रदेश सरकार के गले का फांस बनते जा रहा है, लगातार इसका विरोध हो रहा है। अब देखना होगा इस मामले में आगे क्या कुछ कार्रवाई होती है और इनकी क्या सुनवाई होती है। कैमरामैन मोनू सिंह के साथ जेखा, सीजी भास्कर।